एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। संसद दा बजट सत्र अज्ज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे अभिभाषण कन्नै शुरू होग। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ जे जम्मू कश्मीर गी वैश्विक सतह पर प्रमुख सैलानी थाह्र दे तौर पर विकसित करना सरकार दी पैह्ली तरजीह् ऐ। जनजातीय मामलें दे मंत्री जावेद राणा होरें सेना प्रमुख हुंदे कन्नै मलाटी करियै कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च रौह्ने आह्ले लोकें कन्नै जुड़े दे महत्वपूर्ण मामलें पर चर्चा कीती। पुंछ जिले आह्ली कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च घुसपैठ दी कोशिश गी नाकाम बनाया गेआ, तपाशी अभियान अजें बी जारी। ते मुक्ख सचिव होरें अमृत दौर तैह्त जारी कम्में दी प्रगति दी रफ्तार गी बधाने पर जोर पाया। खबरें दी तफसील कन्नै कुणाल श्रीवत्स। संसद दा बजट इजलास अज्जै थमां शुरू होआ 'रदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अज्ज दौनें सदनें दी सांझी बैठक गी संबोधित करङन। राष्ट्रपति हुंदे अभिभाषण मगरा खजाना मंत्री निर्मला सीतारमण होर लोकसभा ते राज्यसभा दौनें च आर्थिक सर्वेक्षण पेश करङन। आर्थिक सर्वेक्षण गी पेश करना संसद च बजट सत्र दी आधिकारिक शुरुआत दा प्रतीक ऐ। कल वित्त मंत्री होर केंद्री बजट पेश करङन। लोकसभा ते राज्यसभा च सोमवारें राष्ट्रपति हुंदे अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव पर चर्चा कीती जाग। वित्त विधेयक 2025, वक्फ संशोधन विधेयक 2024, बैंकिंग कानून संशोधन विधेयक 2024 ते रेलवे संशोधन विधेयक 2024 सनें 16 विधेयकें पर चर्चा कीती जाग। इस बजट गी लेइयै आम लोकें च बी खासियां मेदां न। इस बारै अपने विचार सांझा करदे होई इक विद्यार्थी ने गलाया। हाय, मैं रिजवान, Journalism and Media Department, Jammu University का एक स्टूडेंट। जैसे कि 1 फरवरी को पार्लियामेंट में यूनियन बजट पेश होने वाला है और एज ए यूथ हमारी इस यूनियन बजट से क्या-क्या एक्सपेक्टेशंस हैं। तो सबसे पहले हम बात करते हैं अनएम्प्लॉयमेंट की, जो कि हमारे देश की एक सबसे बड़ी प्रॉब्लम है। तो सरकार को इस चीज पर ध्यान देते हुए यूनियन बजट में इस चीज का कोई प्रावधान निकालना चाहिए। हेल्थ सेक्टर, जो गवर्नमेंट हॉस्पिटल्स हैं, उनके हालात खराब, वहाँ लोगों को एक अपॉइंटमेंट लेने के लिए लंबी-लंबी कतारों में लगना पड़ता है। सो इस चीज को ठीक करने के लिए भी सरकार को हेल्थ सेक्टर का ध्यान रखना पड़ेगा। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर गी सैलसफा आह्ला वैश्विक थाह्र बनाना उंदी सरकार दी सारें कशा बड्डी प्राथमिकता ऐ। मुक्खमंत्री होरें एह् गल्ल मुंबई च होआ 'रदे आउटबाउंड ट्रैवल मार्ट 2025 च जम्मू कश्मीर पर्यटन दे पवेलियन दे अपने दौरे दौरान आखी। मुंबई च होआ 'रदा एह् आयोजन 30 जनवरी थमां लेइयै 1 फरवरी तोड़ी चलग। एह् आयोजन वैश्विक प्रदर्शनियां लाने आह्लें ते खरीदारें गी इक थाह्रा पर आनियै अपने-अपने उत्पादें गी प्रदर्शित करने आस्तै इक मंच प्रदान करग। इस ब'रे इस कार्यक्रम च 120 टूरिज्म ऑपरेटर्स हिस्सा लै करदे न। इस मौके पर मुक्खमंत्री होरें पर्यटन मैह्कमे गी एह् हिदायत दित्ती ऐ जे ओह् राश्ट्री ते अंतर्राश्ट्री ट्रैवल मार्टें तगर अपनी पुज्ज गी बधान तां जे सैलानियें दी गिनतरी बधी सकै। जनजातीय मामलें दे मंत्री जावेद राणा होरें सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी हुंदे कन्नै मलाटी कीती। इस दौरान जम्मू कश्मीर कन्नै जुड़े दे केई सारे मामले, खास करी कब्जा रेखा कन्नै लगदे इलाकें च रौह्ने आह्ले लोकें कन्नै जुड़े दे मामले पर चर्चा कीती। इस दौरान कब्जा रेखा कन्नै लगदे इलाकें च सुरक्षित आवाजाही, रिहायशी इलाकें गी सुरक्षित बनाना, घाऽ चराई आह्ली थाह्रें कन्नै जुड़े दे केई सारे मामले पर चर्चा कीती। राणा होरें बेहतर राबते, जेह्दे च सीमा सड़क संगठन दियां शिड़कां बी शामल न, गी होर बेहतर करने पर जोर दित्ता। उ'नें टेरिटोरियल आर्मी च गुज्जर रेजिमेंट कायम करने दा बी सुझाऽ दित्ता। सहकारिता मंत्री जावेद अहमद डार होरें जम्मू कश्मीर दे सहकारिता खेतर गी मजबूत करने लेई कीती गेदी प्रगति दे कन्नै-कन्नै करसानें ते ग्रामीण समुदायें दे कल्याण लेई कीते गेदे जतनें दा उल्लेख कीता। जावेद अहमद डार होरें आखेआ जे संयुक्त राष्ट्र संघ ने 2025 गी अंतर्राश्ट्री सहकारिता ब'रा घोशित कीते दा ऐ ते जम्मू कश्मीर बी वैश्विक स्तर पर ओह्दे विशे सार 'सहकारिता बेहतर दुनिया दा निर्माण करदा ऐ' लेई वचनबद्ध ऐ। सेना ने पुंछ सैक्टर च कब्जा रेखा दे कोल घुसपैठ दी इक कोशश नाकाम करी दित्ती ऐ। सेना दे सूत्रें मुजब, आतंकवादियें पासेआ घुसपैठ दी एह् कोशश खड़ी करमारा खेतर च पेश आई। सेना गी आतंकवादियें दी हलचल दा पता लगदे गै दौनें बक्खी दा भारी गोलीबारी शुरू होई गेई। इस अभियान दे खत्म होंदे गै सुरक्षा बलें इलाके च तपाशी अभियान चलाया तां जे कुसै बी संभावी खतरे गी टालेआ जाई सकै। इस बारे च होर मती जानकारी दिंदे होई साढ़े जिला संवाददाता होरें आखेआ। भारतीय सेना ने कल शाम पुंछ के गुलपुर सेक्टर में घुसपैठ की कोशिश को नाकाम कर दिया। सेना ने बताया कि कल देर शाम पाकिस्तान की तरफ से कुछ घुसपैठिए भारतीय सेना में घुसने की कोशिश कर रहे थे, जिनको देखते हुए सुरक्षा कर्मियों ने गोलीबारी चलाई और पाकिस्तान की तरफ से भी काफी गोलीबारी हुई। डिफेंस पीआरओ कर्नल सुनील बर्तवाल ने आकाशवाणी को बताया कि सर्च ऑपरेशन अभी भी चल रहा है। आकाशवाणी के लिए पुंछ से मैं अनुभव मिश्री। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया, पर ओह्दे कोला पैह्ले इक संदेश। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें केंद्र शासित प्रदेश सतह दी संचालन समिति दी छेमीं बैठक दी अध्यक्षता कीती। अमला दौर तैह्त लग्गी दी बैठक च परियोजनाएं दी अमलावरी ते ओह्दी प्रगति दी समीक्षा कीती गेई। बैठक गी संबोधित करदे होई मुक्ख सचिव होरें अधिकारिएं गी निर्देश दित्ता जे ओह् परियोजनाएं दी बकाया पेदी रिपोर्टिंग गी बनान, उंदे च तेजी आनन, आवा'रदी रुकावटें गी दूर करन तां जे कम्म समें सिर होई सकन ते परियोजनाएं दी अमलावरी बिना कुसै रुकावट दे पूरी कीती जाई सकै। अटल डुल्लू होरें जल आपूर्ति ते शैहरी विकास आस्तै सरकार दी वचनबद्धता पर जोर पांदे होई अधिकारिएं गी आखेआ जे ओह् बक्ख-बक्ख शैहरें दी जरूरतें मूजब गै परियोजनाएं गी लागू करने लेई तरजीह देन। जम्मू कश्मीर दी कला, संस्कृति ते भाषाएं सरबंधी अकादमी आसेआ 76वें गणतंत्र दिवस दे सरबंधै च अभिनव थियेटर जम्मू च राश्ट्री डोगरी कवि सम्मेलन दा सरिस्ता कीता गेआ। इस सम्मेलन च डोगरी साहित्य दे मन्ने परमन्ने दे कविएं हिस्सा लेआ। सम्मेलन दी सदारत प्रोफेसर ललित मगोत्रा होरें कीती। इस मौके पर बोलदे होई अकादमी दी सचिव हरविंदर कौर होरें डोगरी भाषा गी बढ़ावा देने गी लेइयै अकादमी दी वचनबद्धता गी बी जाहिर कीता। इस सम्मेलन च जम्मू, पंजाब ते दिल्ली थमां आए दे केईं सारे कविएं हिस्सा लेआ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई डोगरी दे कवि ते लेखक सुशील बेगाना होरें आखेआ। जम्मू कश्मीर कला, संस्कृति ते भाशा अकैडमी पासेआ जिस राश्ट्री डोगरी कवि सम्मेलन दा आयोजन कीता गेआ ऐ, इस कवि सम्मेलन च लगभग 20 कवियें भाग लैता। मिगी इस कवि सम्मेलन च भाग लेइयै बड़ा आनंद आया। में चाह्ङ जे इस चाल्ली दे आयोजन अग्गें बी होंदे रौह्ने चाहिदे, की जे इस राहें मेल मिलाप बधदा ऐ ते कन्नै भाशा दा विस्तार बी होंदा ऐ। राई-बाई दी पैदावार ते करसानें दे कल्याण सरबंधी जम्मू मैह्कमे आसेआ राश्ट्री सतह दा भौर पालन ते मखीर मिशन बारै लग्गे दा 2 रोजा सम्मेलन सम्पन्न होई गेआ। इसदा मकसद स्वीट रेवोल्यूशन गी बढ़ावा देना हा। इसदे च 200 करसानें ते अफसरें हिस्सा लेआ। सैमिनार दौरान मुक्ख करी ध्यान भौर पालन दे तौर तरीकें ते मखीर दी पैदावार गी बधाने पर दित्ता गेआ। इस दौरान करसानें दी आजीविका गी बेहतर करने, राई-बाई ते भौर पालन सरबंधी जतनें गी बढ़ावा देने पर बी ध्यान केंद्रित कीता गेआ। इस मौके पर बोलदे होई प्रतिभागी ने आखेआ। जो एग्रीकल्चर डिपार्टमेंट में दिखा रहा है, स्कीम्स हमें बता रहा है कि आजकल आप आगे बढ़ के अपना न्यू बिजनेस स्टार्टअप कर सकते हो। जैसे बी कीपिंग है, उसके बारे में बताया उन्होंने कि बी कीपिंग को कैसे आप रख सकते हैं घर पे और कैसे, मीन्स, बाहर एरिया में खुले में रख के वहाँ पे आप अपना घर पे बैठ के हनी प्रोड्यूस करके और आप वो सेल कर सकते हैं बाहर। सो that's why अगर आप बाहर जाते हैं, निकलते हैं, तो आपको पता चलता है कि कैसे हम अपने आप को आगे ला सकते हैं और अपना कुछ न्यू स्टार्टअप कर सकते हैं। शिड़क सुरक्षा गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै शिड़क सुरक्षा म्हीने दे हिस्से दे तौर पर वेयरहाउस जम्मू च खास कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। इस कार्यक्रम दा आयोजन All J&K Transport Welfare Association ने मोटर गड्डियें सरबंधी मैह्कमे ते मैडिकल ते सेह्त सरबंधी मैह्कमे कन्नै रलियै कीता। इस दौरान ट्रांसपोर्टरें ते आम लोकें गी स्हेई ते सुरक्षित ढंगै सिर गड्डियां चलाने बारै जानकारी उपलब्ध करोआई गेई। मोटर गड्डियें दे मैह्कमे दे माहिरें ट्रैफिक प्रबंधन बारै व्यापक जानकारी बी सांझी कीती। कार्यक्रम दा समापन सड़क सुरक्षा यकीनी करने, नियमें दी पालमा करने बारै प्रण पाने कन्नै होआ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई ट्रांसपोर्ट कमिशनर विशेष पाल महाजन होरें आखेआ। मुद्दा एक ही है, एक तो अपने जो वाहन चालक, इन सबको अवेयर कराने के लिए कि what is their role in ensuring road safety। और रोड सेफ्टी तभी हो सकती है जब हर व्यक्ति उसमें कंट्रीब्यूट करेगा। दूसरी चीज, आप देख सकते हैं मेडिकल कैंप्स लगवाए जा रहे हैं, तो ये टेस्ट, ये मेडिकल चेकअप इन ड्राइवर्स को ये बताने के लिए कि अगर उनको किसी ट्रीटमेंट की जरूरत है तो then they can go to next higher health institute। ते खीरे च खास-खास खबरां इक बारी परतियै। संसद दा बजट सत्र अज्ज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे अभिभाषण कन्नै शुरू होग। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ जे जम्मू कश्मीर गी वैश्विक स्तर पर प्रमुख सैलानी थाह्र दे तौर पर विकसित करना सरकार दी पैह्ली तरजीह् ऐ। जनजातीय मामले दे मंत्री जावेद राणा होरें सेना प्रमुख हुंदे कन्नै मलाटी करियै कब्जा रेखा कन्नै लगदे इलाकें च रौह्ने आह्ले लोकें कन्नै जुड़े दे म्हत्तवपूर्ण मामलें पर चर्चा कीती। पुंछ जिले आह्ली कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च घुसपैठ दी इक कोशिश गी नाकाम बनाया गेआ। तपाशी अभियान अजें बी जारी। ते मुक्ख सचिव होरें अमृत 2 तैह्त जारी कम्में दी प्रगति दी रफ्तार गी बधाने पर जोर पाया। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।